सामस बलवा पर। मोबाइल नंबर 7654474389। आप सुन रहे सिंगर बिकी दीवाना और गुड़िया रानी को। पानी के जैसन बहे जवानी होता नहीं बर्दाश्त हो। गर्दा उड़ावा पर्दा हटावा करिले हम अरदास हो। पानी के जैसन बहे जवानी होता नहीं बर्दाश्त हो। गर्दा उड़ावा पर्दा हटावा करिले हम अरदास हो। काहे न तोहसे घोटात बा, काहे न तोहसे घोटात बा। रचना है दा अब तू खाते बा। रचना है दा अब तू खाते बा। संध्या डीजे लाइट एंड साउंड सामस बलवा पर। मोबाइल नंबर 7654474389। अमित राज दलमालपुर हाट। आप सुन रहे सिंगर बिकी दीवाना और गुड़िया रानी को। बिकी दीवाना बाटे पे गाना खो दिले आपन होश हो। गुड़िया रानी बाड़ी से आनी देखावे लिया आपन जोश हो। बिकी दीवाना बाटे पे गाना खो दिले आपन होश हो। गुड़िया रानी बाड़ी से आनी देखावे लिया आपन जोश हो। दिनों प दिन दुबरात बा, दिनों प दिन दुबरात बा। रचना है दा अब तू खाते बा। रचना है दा अब तू खाते बा। बाटे साकेत नहीं जात बा, बाटे साकेत नहीं जात बा। रचना है दा अब तू